Thank you so much, Dr. Nadeem, for sharing such an inspirational story. मेडिसिन लेना हर किसी को शायद आज के दौर में बहुत आसान लगता है. बहुत अभी रिसेंटली आई वुड लाइक टू शेयर अ इंसिडेंट. एक मेडिकल स्टोर पे गई तो वहाँ पे एक साहब मेडिसिन ले रहे थे अपनी. उन्होंने मेडिसिन ली और लिटरली वो 2 शॉपिंग बैग्स थे उनके जो भरे हुए थे. और जब उन्होंने काउंटर पे पेमेंट की तो जाते जाते कहते हैं यार ये तो ऐसी रोटी अंदर खाई दी है. मतलब हम लोग फिर मेडिसिन लेना खुद इतना पसंद है कि हम उसको खुद कम करने का नहीं सोचते हैं. और इसमें से मोस्टली जो मेडिसिन होती हैं हम लोग के घरों में जो आती हैं शायद वो डायबिटिक पेशेंट्स की ही होती हैं. वेल अपार्ट फ्रॉम मेडिसिन की, दवाइयों की, बीमारियों की बातें हो गई. आई वुड लाइक टू कॉल मिस्टर SM सैयद, कंट्री हेड हिमालय 94, तो प्लीज कम फॉरवर्ड. आई गेस वो थोड़ी सी और बात करके हम लोग का ध्यान इधर उधर कर सकते हैं. प्लीज वेलकम SM सैयद. थैंक यू वेरी मच राबिया. और काफ़ी डरा दिया है डॉक्टर साहब ने. आप तमाम दोस्तों का जो यहाँ पर आए हुए हैं, आप सब लोगों का बहुत बहुत शुक्रिया. आप जैसे मेजॉरिटी जो है एक बहुत ही रिस्पॉन्सिबल प्रोफेशन से हैं. मैं अभी आप लोग जब बातें कर रहे थे तो मुझे समझ नहीं आ रही थी क्योंकि आई एम नॉट अ डॉक्टर, तो मुझे कुछ मेडिकल टर्म्स के बारे में नहीं उस तरह से अंदाजा. लेकिन अभी जब आप बातें कर रहे थे तो मुझे एक ख्याल आया, एक वाकया मेरे ज़हन में आया. और वो वाकया आज से तकरीबन कोई 25-30 साल पुराना है. इस्लामाबाद बन रहा था, जब प्लान किया जा रहा था कैपिटल के हवाले से और उसकी कंस्ट्रक्शन और प्लानिंग हो रही थी, तो उसमें उस वक्त के मिनिस्टर्स ने एक सजेशन दी कि जी हमें इसको बहुत ग्रीन बनाना चाहिए इस्लामाबाद को. अच्छा, उस वक्त जो मौजूदा दरख्त थे इस्लामाबाद में, कंडीशन ये तय हुई कि यहां से इन दरख्तों को काटा जाए जो कि इस मिट्टी के थे, और बाहर से पौधे ला के और इस जगह पर प्लांटेशन की जाए. वैसा ही हुआ. जो इस मिट्टी के दरख्त थे उनको काट दिया गया और वहां के गोरे के मिट्टी के पौधे हमारी जमीन में इंस्टॉल किए गए. 30 साल के बाद आज अगर आप इस्लामाबाद में जाएं तो आपको एक फर्क नजर आएगा. उन घने दरख्तों पे आपको काले रंग के मोटे सेहतमंद कव्वे नजर आएंगे. जो हमारी मिट्टी के दरख्त थे उनमें तोता, मैनाएं और मुख्तलिफ इस जगहों के दरख्तों की आवाज गाहें जिन परिंदों की थी वो सब यहां से उड़ गई. और हमने सफेद चमड़ी की प्रायोरिटीज जो हमारी जिंदगियों में हैं उसको रखते हुए आज कबूल कर लिया ग्रीनरी के साथ उन काले सेहतमंद कव्वों को. हमारी जिंदगी में जिस मुआशरे में हम रह रहे हैं, इस मुआशरे में भी कुछ ऐसा ही हो रहा है. कव्वा चला हंस की चाल, सब जानते हैं इस मुहावरे को. तरक्की बहुत अच्छी चीज होती है, टेक्नोलॉजी बहुत अच्छी चीज होती है, बर्फ रफ्तारी से हम आगे की तरफ बढ़ रहे हैं, बहुत अच्छी बात है. लेकिन हम जहां पर दुनिया की टेक्नोलॉजी को अपने साथ लेकर के चल रहे हैं, हम ये ख्याल पता नहीं कब जहन से निकाल बैठे हैं कि वहां पर मगरिब के बाद रात हो जाती है, हमारा मगरिब के बाद दिन चढ़ता है. वहां सुबह 5 बजे लोगों का समुंदर सड़कों पे होता है और हमारे आज 12-1 बजे से पहले दुकानें नहीं खुलती. वहां के लोग अपने सोशल नॉर्म्स के साथ, अपने प्रोफेशन के साथ, अपने जिस्म के साथ और अपने डिवोशंस के साथ बड़े सिंसियर हैं. हमने वो चाल चली कि ना हमारी अपनी रही ना उनकी रही. मैं अक्सर मेरी इट्स अ गुड फॉर्च्यून के मेरे इर्द गिर्द
دوستوں کی بہت مجھے نہیں پتا کہ پتہ نہیں میرے بڑھاپے میں میرے بہت کام آئیں گے. میں جب ان دوستوں کے ساتھ بیٹھتا ہوں تو مجھے ایک بات جو ان سے مجموعی طور پر پتہ چلتی ہے وہ چلتی ہے کہ ہمارے یہاں اسٹمک کے 99% میدا ہم لوگوں کے بچوں سے لے کے بڑوں تک کے لوگوں کا بھی اس ریسرچ کو آپ لوگ زیادہ بہتر طریقے سے سمجھتے ہیں. ہمارے اسٹمک ٹھیک نہیں ہے. کیوں؟ کیونکہ ہم نے موبائل کوئی اپنی زندگی کا اتنا ذمہ دار اور اس کا قیدی بن گئے ہیں کہ ہم پوری رات جاگتے ہیں, ہم اپنی نیند پوری نہیں کرتے, ہمارے نہ کھانے کا ٹائم اچھا ہے نہ سونے کا ٹائم اچھا ہے. آج ایک ریسٹورینٹ کوئی بعد میں کھلتا ہے, اس کی ہوم ڈلیوری پہلے پلان ہو رہی ہوتی ہے. میں بزنس میں ہوں ایڈورٹائزنگ کے, تو میں اس چیز کو بہت اچھی طرح سمجھ سکتا ہوں. کیونکہ وہ ایسا سب کیوں پلان کر رہے ہوتے ہیں؟ کیونکہ یہ سب ہماری ڈیمانڈ ہے, کنزیومر یہ چاہتا ہے. تو بزنس امپائرز اس ڈیزائر کے اوپر ہی کھڑے ہوا کرتے ہیں. آپ لوگوں کو میں سمجھتا ہوں کہ ابھی ڈاکٹر صاحب نے جس طرح کی ایک پریزنٹیشن دی ہے, اس پریزنٹیشن کے اندر میرے اندر بھی اسٹارٹنگ کے ہی فیچر کلپ میں بہت ساری میری اپنی کوتاہیاں بھی ہیں, جس کو تو میں نے پلان کیا ہے کہ میں یہ پریزنٹیشن لوں گا کہ میں ڈیلی دیکھا کروں گا تاکہ مجھے تھوڑی عقل آئے. یہ بغیر لالچ کے بات کی گئی ہے آپ کے ساتھ, آپ کی اپنی زندگی کے لیے بات کی گئی ہے. اور میرا سائیکیٹرسٹ, سائیکالوجی اور ان تمام چیزوں کے ساتھ ایک بہت وقت گزرا ہوا ہے اور گزر رہا ہے. تو میں آپ کو ایک بات بتا دوں, جو ذات اپنے جسم کے ساتھ سنسیئر نہیں ہے وہ کسی اور کے ساتھ ہو نہیں سکتی, وہ جتنے بڑے مرضی دعوے کرتی ہے. ہم صحت مند ہیں تو معاشرے میں ہمارے اخلاق بھی بلند ہوں گے, ہمارے حالات بھی بہتر ہوں گے, ہمارے لوگوں کے ساتھ رویے بھی بہتر ہوں گے. آج آپ لوگوں کو دیکھیں تو آپ کو ایک فرسٹریشن نظر آتی ہے, ہمارے بیہیویئرس کے اندر ایک عجیب سا تناؤ ہے. مجھے مدت ہو گئی بہت کسی مسکراتے ہوئے چہرے کو سڑک پہ چلتے ہوئے یا کسی اس طرح کے ایونٹ پہ بیٹھے تھے. ہم پریشان ہیں اور وہ پریشانیاں ہمارے چہروں سے ٹپک رہی ہوتی ہیں. نتیجہ کیا ہے؟ کیونکہ ہم اندرونی طور پہ صحت مند نہیں ہیں, اور جب ہم اندرونی طور پہ صحت مند نہیں ہوں گے تو پھر ڈاکٹرس کا کاروبار تو الحمدللہ چل رہا ہے اور وہ پھر چلتا رہے گا. تھینک یو ویری مچ جی. آپ سب لوگوں کا اس نائٹ میں آنے کا بہت بہت شکریہ. خوش رہیے, آباد رہیے, آسان رہیے اور آسانیاں بانٹیے. جزاک اللہ.